अनागासिनका सरन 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 थापा दिली पिराको हामदा छै खाजुकुन कुमुनिलगो आने खरीको तारी खानामेन हिमेदा छनन खोदुङ हप्के छोरपान सरन हिमेदा छनन सामनन्दन पुथर यस्तोतन यस खारे मान्दनन इन्हान खेगमी इसुनिया छनन नाजुसिन कुमुनिमे उइमुगा सरन हानन तारे फल्गुन उरे उहान आंगो के खासा यालसिनिरु खाना छ फोन्तो फल्गो सिसिमेदा साजनिम केस खेरे चुसिमेन यालसिमी खुरीको संक्षी लागे इलाल खागोका थिया इसुनिया चालबुता गुरुङ र कुमार सुन्दा ओके छारेस